राम राम जी सुबह की आप सभी को। तो आप सबका स्वागत करूं जी एक और नई वीडियो में। तो सुबह का टाइम है, 7:30 बज रहे हैं और बच्चों का स्कूल का टाइम हो रहा था, तो उनके लिए मैं बना रही थी रोटी। तो एक तो ऊपर जा रहा है नहाण नै और एक नीचे आ रहा है नहा नू के नै, और कह रहा है, "मम्मी, मैं तो आज वो टिप्पन लेके जाऊंगा।" बड्डा नू कह, "मैं लेके जाऊंगा।" मतलब एक टिप्पन पर दोनों भाइयां की लड़ाई मच रही है, अगर मैं लेके जाऊं, मैं लेके जाऊं। मैं कहा, "भाई, नंबर बांध लो, एक दिन वो लेके जागा, एक दिन वो लेके जागा।" तो वे रोटी राटी यहाँ का बस थोड़ी ही बनाऊंगी इनकी, मतलब 7:30 बजे तो कोई रोटी खावा कोनी। तो दोनों भाइयां की इनके, मतलब के बना के न तैयार कर दी थी रोटी। और मैं इनके पैक करके और स्कूल में भेज के न और फिर गई थी मैं ऊपर। ऊपर कल रात न आ गई थी आंधी, और आंधी की वजह ते सारा खिंडा विंडा हो रहा था, मतलब के ऊपर भी नीचे भी सारे रेता माटी इतनी भूंडी जम गई थी सारे को। तो पहले मैंने सोचा, मैं कहा, "चल ऊपर का सफाई कर आऊँ हूँ," और नीचे तो मैं कहा, "बाद में रोटी राटियां का सारा करके न फिर सफाई करूँगी।" मैं कहा, "पहले ऊपर का कर आऊँ, ऊपर इतना काम कोनी ज़्यादा," मतलब के ऊपर इतना वो कोनी था, फिर भी थोड़ी सफाई हो जाएगी मैं कहा ऊपर की। तो बेबे मैं और भीतर को रसोई में को सारा को झाड़ू का काम कर ले आई थी, मतलब झाड़ू निकाल ले आई थी। और इसके पापा जा रहे थे यो मंडी, मतलब उड़े खेत में घूमना फिरन सुबह सुबह। तो ये भी आ गए थे और आते फिर नु बोल्या के गर्म पानी हो रहा है, मखा हो रहा है, नहा ल्यो। और उसके बाद अपना नहा धो के जोत वगैरह लगा के न और रोटी खा लियो। तो वे मैं नी दोनों झाड़ू ल्या रही थी, अड़े बांस की भी झाड़ू थी और या फूल आली झाड़ू बोल्या करे, या भी ल्या रही थी। फूल आली झाड़ू गले तो इतना अक्सर मर दिया, बाकी आगे है नी गिल्ला हो रहा है, मतलब बारिश की वजह से पानी डटे है। और किमे अड़ंग बड़ंग खिंड रहा है, मतलब जो चूल्हे की राख है वह उड़ के न सारा को खिंड रही है और पानी में जमा हो रही थी। तो बांस की झाड़ू लेके न मैंने सारा को यो अड़ंगा बड़ंगा जितना भी खिंडा बिंडा था वो सारा सामर के न एक जगह इकट्ठा कर दिया है। और वे थोड़ा हड़ंगा लेके बाहर जाया नहीं जाता, क्योंकि थोड़ा हम खा लेके न के चालेगी तो घणा हारा हो जाए नहीं, जब जाके न इसने काढूं हड़ंगे ने। इतने नुए राख है नहीं, थोड़ी इकट्ठी हो जा है। और अभी तो होए है भी, हवा हवा जद सारी उड़ जा है इधर उधर, मतलब सारा खिंड बिंड जा है। तो वे मन झाड़ू आड़े की तो काढ दी और इब नीचे जाके बना रही हूँ मैं यो देखो कढ़ी। तो बच्चा खातर तो सवेरे परोठे और अचार दे दिया था और फिर इसका दादा ने बोल्या, "बेबे कढ़ी बना लिए।" फिर मैंने सोचा, मखा बच्चे दोपहर ने 2 बजे आओगे, आंदे फिर रोटी खाओगे, फिर कहेंगे कि मम्मी क्या गल्ला खावा। तो वे मैंने कढ़ी बना ली, ना तो मैं चटनी बना के दे दूँ। और फिर रोज़ रोज़ बच्चा का चटनी पसंद नहीं आती, प्याज और टमाटर की, बच्चा का के बड्डा का भी नहीं आ रही। तो वे कढ़ी बन के तैयार हो गई थी। और इब देखो हमने सारे कट्टा में गेहूँ घाल के न और धर दिए बांध के कट्टे। तो सिलन सी आवे फरस में, मखा टंकी आओगी इतने तो कट्टा में घले घले धर देंगे न, फिर ठा ठा के टंकी में गेर देंगे। और इब हनी टाइम हो रहा था 8:30, 9 का इसा टाइम हो रहा था। तो कढ़ी बन के भी तैयार हो गई है, साथ में मैंने तवा भी धर दिया था। तो रोटी बना के सारा काम करके, मतलब झाड़ू का और पोछे का जितनी साफ सफाई करनी थी वो सारा निपटा दिया था। मैं कहा सारा को वीडियो लेके करूँगी, नहीं तो 12 बजेंगे। तो सारा निपटा के यो देखो ये सूट, तो सूट है यो जिमी चू का, तो यो सिलाई के लिए आ रहा है और इसकी कटिंग करेंगे आज। पहले तो एक सलवार की कटिंग करके दिखा रही हूँ तमने, तो देख लियो भाई कटिंग भी अपने क्यूकर करे हैं। जो मेरे धोरे छोरी आकर सिलाई सीखण ने, वा कटिंग करके दिखाओगी। तो वा भी आ गई है इब, तो अपना देख लियो भाई। तो जिमी चू का है यो, और बेबे बिना प्रेस करे बिना इसकी कटिंग नहीं होवेगी। तो सबसे पहले इब या कर लिया हाँ इसकी सलवार की कटिंग, जो सिंपल सलवार होया करे है उसकी कटिंग करेंगे। तो सबसे पहले यानी दोहरा कर लिया कपड़ा और बेल्ट निकालेंगे। तो बेल्ट ले ली है 7.5 की और लंबाई होगी है इसकी 21 की, मतलब 20 की राखनी है तो 20.5 तई रह जाओगी या, कोई दिक्कत वाली बात नहीं। तो सिंपल ही लाइन लगा के ना, मतलब सीधा कपड़ा कट जाएगा। तो ज्यां तै यो लाइन लगा ली छोरी ने। मतलब के चौगले, और ये निकालेंगे तख्ते। और यो कपड़ा नी, इतना बेकार कपड़ा आया है, मन्ने पहली बार इतना बेकार कपड़ा देख्या है यो। और बेबे लंबाई भी ले ली है इसकी। तो यो देखो, फित्त तो परली साइड में उल्टा हाथ कानी ला ल्यो। तो यो सारा कपड़ा खराब सा है। मखा बेबे पोचा में काम आ जाएगा, और जै इसमें अपन तख्ता में ले ली तो तख्ते बिल्कुल खराब लागेंगे। तो यो इतना अलग अलग, न्यू बोली ताई निकाल दूँ? मखा निकाल दे बेबे, खराब जाओगा ये, ज्यूकर इसमें मैं तख्ता का मैं ले लिया तो। तो इतना इतना कपड़ा यो सारा ही बेकार ही जांदा दिखा मन्ने। तो बेकार तो कोन जाण देवां इसने, किमे गळ्या में ले ल्यांगे, गळा बणावांगे जब सूट के, बाकी पोचे बणावांगे, सलवार की मतलब मोरी बणावांगे तो उसमें काम आ जाएगा। और वे ये तख्ते निकाल लिए हैं और तख्ता के भी दो मतलब जोड़ सा नी जोड़ सा वो निकाल देवेंगे, दोनों पार्ट अलग कर दिए हैं। और वे इनकी डबल फोल्ड करके ना इनके निकाल लांगे एक बार, तो ये जो कपड़ा खराब हो रहा है नी वो काढ़ेंगे और उसके बाद है नी फिर कली होंगे नी जोन से, उन कलियां का नाप लेके ने फिर बणावांगे। जै इनका नो करया नी है तो या खराब शराब सी हो जाएगी सूट, मतलब सलवार भी। तो ये जो खराब था कपड़ा वो काढ़ना है, काढ़ के ने उसने और फिर बणावांगे। तो आसन ले लिया बेबे 9 का, और ये जितनी सलवार के तख्ते निकाले नी, उस तै आधा इंच ऊपर ले लिया अपन ने। तो यो इतना हा लिया है, ज्यूकर इतना खराब सै अर किमे निशान लाग रहा पहल्यां, मतलब जितनी लिया करैं नी उतनी सलवार का नाप ले लिया था, बाकी बच गया था यो इतना हारा। तो इसने निकाल देवेंगे, निकाल के न और फिर बढ़िया तरियां इसने करके न प्रेस प्रासी और फिर इसकी कटिंग करांगे। और वे जो यो खराब सा था कपड़ा वो निकाल दिया है, और जो निशान लगा था नी आसन तै, आसन के निशान लगा के फिर इसको बीचों बीच निकाल देंगे काट के न, और उसके बाद फिर इसने एक सार रख के दोनों कली, मतलब चारों कली, चारों कलियां की मतलब सही हो जाएगी कट के न, है ना। और बेबे कली चारों निकाल दी है, और जो आसन सै आड़े तै इसने मखा खोल ले बेबे, मतलब के काट ले इसने, दोनों कली अलग अलग कर लिए इन्ने। और उरली साइड तै है नी, वा भी उसमें कट लागेगा। और बेबे यो देखो, इसने कह तो रही थी मखा एक एक आधा आधा इंच काट ले बेबे, तो बे छोरी कैंची चलाणी नी आ रही दाऊं। तो या इसने कहूँ थी मखा बेबे यो थोड़ा थोड़ा, मतलब के चारों कली इकट्ठी करके ना थोड़ा थोड़ा निकाल दे नी, तो फिर सिमण में दिक्कत नी आओगी। तो या गलती नी करनी चाहिए सारयां ने, मतलब कि या देखो आधा आधा इंच का तो फर्क देना ही देना चाहिए इसमें। तो इस पै नी या कैंची चल नी रही थी और काटना भी इसा आया, मतलब सिकदड़ हो नी तो इसने इसा आया करे है काटण कूटण का। और वे मैं इस छोरी ने कह रही थी, मखा ले बेबे कली और अलग कर लें, दो अलग जुड़ रही हैं। तो ये माड़ी स्पीड मन्ने बढ़ा रखी है इसकी वीडियो की, बाकी स्पीड नहीं है छोरी में, मतलब कि शुरुआत में तो इस सब ने ऐसा हुआ करे है। और इसकी मतलब स्पीड तो बाद में बढ़ा करे है जो डेली काम करे, मतलब इसने एक महीना हाए होया था। और बेबे देखो बीच में मैं के दिखाण लाग रही हूँ, शाम की वीडियो होया। तो सलवार तो छोरी ने काट दी थी, उसके बाद ये देखो मन्ने सोचा मखा आड़ै बेरा नी के बड़ रहा भाई, थोड़ी ही पुंजड़ी ही दिखी थी इसकी बेड के नीचे। तो बेबे मूसी है आड़ै, मतलब के चूहिया। तो वे बेड के नीचे मैं देख रही थी, मखा के बड़ रहा के नी, डर गई थी, एक बार झाड़ू काढूं थी। तो वे वीडियो अच्छी लागे तो एक लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर लियो।